नमस्कार दोस्तों, आप लोग देखवानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी के नवरात्र के गाना के वीडियो शूटिंग चल रहा बा। खेसारी लाल यादव जी फिलहाल में पटना में आयल बानी और सभी नवरात्र के गाना के जो कि वीडियो शूटिंग कर रहा बानी और कुछ नया नया गाना के जो कि अखिलेश कश्यप जी के साथ जो कि स्टूडियो में जाकर जो कि गाना गैले बानी भी। तो आप लोग के 2 से 3 दिन के अंदर में खेसारी लाल यादव जी के नया नया गाना आप लोग के सुनने के देख के मिली। और खेसारी लाल यादव जी के जो कि सभी नवरात्र गाना के जो कि बहुत ही स्पीडी मात्रा से जो कि वीडियो शूटिंग हो रहा बा। जो कि आप लोग के बता दी कि इस साल खेसारी लाल यादव जी के नवरात्र के गाना ऑडियो वीडियो जो कि धमाल होने जा रहा बा। जो कि फिलहाल में अभी खेसारी लाल यादव जो कि पटना में जो कि शूटिंग चल रहा बा। तो आप लोग के ये जरूर से बता दी कि बाप जी फिल्म के शूटिंग छोड़कर खेसारी लाल यादव जी जो कि नवरात्र के वीडियो और ऑडियो जो कि शूटिंग करे आ रहा बानी आयल बानी जो कि पटना में। तो आप लोग के बता दें कि खेसारी लाल यादव जी के जो कि फैन बानी, तो बहुत ही खुशखबरी की बात बाकी इस साल खेसारी लाल यादव जो कि नया नया धमाल करे जा रहे बानी। तो आप लोग के बता दें कि फिलहाल में अभी खेसारी लाल यादव जो कि पटना में बानी। तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।